मत्ती 1:23 कहिथे, "देखो, टूरी गर्भवती होही अऊ एक लइका ला जनम देही अऊ ऊ ओकर नांव इम्मानुएल रखही।" एकर मतलब है, प्रभु हमर संग है। ई नांव द्वारा प्रभु हमर बर अपन आशीषित मया दर्शाथे, हमर हर जरूरत ला पूरा करथे, जेमे उद्धार के योजना शामिल है। त ई क्रिसमस के मौका में मैं आप संग बांटूं, प्रभु हमर संग है के अर्थ ला, अउ जिंजर मोर संग होही कुछ सवाल संग, अउ मैं आप सबो झन ला मैरी क्रिसमस कहल चाहत हों। आप ला घलोक मैरी क्रिसमस जिंजर। धन्यवाद, आप ला घलोक। देखो, क्रिसमस के मौसम बरस के सबले हसीन बखत होथे, फेर कुछु लोग मन बर ई बड़ निराशाजनक हो सकथे, अउ नतीजतन ओमन ओकर सही अर्थ अउ उद्देश्य समझे ले चूक जाथे। तेकर सेती आज हमन ह ओला एक ठन आसान तरीका ले एक ठन छोटे डिब्बी म पेश करबो, ताकि ई कार्यक्रम देखे वाले लोग मन क्रिसमस के अर्थ सही मायने में समझ सके। बड़ जरूरी है, और आपके कहिना बिल्कुल सही है। त सवाल ई है, हमन क्रिसमस के बारे में का जानथव? का ई बखत खाली पागलपन और खरीदारी करे के और सबो कुछु ठीक करे के होथे, या मसीह यीशु के मया म सराबोर होते के होथे? फेर हमर तनाव के कारण हमन एला समझ नहीं पाथव। स्वाभाविक है कि क्रिसमस के मूल उद्देश्य ई है कि हमन सब मसीह के जन्म के उत्सव मनायन अउ जानथन कि ओकर जन्म ओला उपहार देके मनाए गे रिहिस, अउ तब से हमर म उपहार के रीत शुरू होइस। अउ मोर ख्याल में बड़ झन ए दबाव म आथे अउ उपहार बर कर्जा लेथे, जो सही बात नी है। ओमन खाली लोग मन ला प्रभावित करे ल चाहथे या कोनो दबाव म अइसे करथे। बड़ झन ए मौका ऊपर दावत अउ कार्यक्रम आयोजित करथे। मैं हा तो लोग मन ला घलो कहत सुने हौं कि मोला खुशी है, छुट्टी खत्म हो गे है, काबर कि ओमन खाली बात म उलझे रहिथे। सही अर्थ ई है कि परमेश्वर ह हमर बर अपन लइका ला भेजिस, मसीह के जन्म, प्रभु यीशु के आगमन है, ताकि ऊ हमर बर अपन प्राण देवय अउ स्वर्ग जाए के बाद पवित्र आत्मा के सामर्थ ले हमेशा बर हमर बीच म रहे। अउ ई अतका अद्भुत बात है, खाली हमर बर नहीं, फेर सबो दर्शक मन ला ई एहसास देवाए बर कि फिलहाल चाहे आपके जीवन म जे भी होवत हे, अउ आप एला व्यक्तिगत तौर ऊपर लेवो, एला व्यावहारिक स्तर ऊपर समझो, चाहे आपके जीवन में फिलहाल जो भी होवत हे, प्रभु आप संग है। आप कहू, "यदि वो मोर संग है, तो मोर जीवन में अतका सबो समस्या, अतका मुश्किल काबर है?" देखो, प्रभु ह हमर से समस्या मुक्त जीवन के वादा नहीं करे है। मैं कबो-कबो सोचथों, आप घलोक ऐसे झन सोचो कि आपके जीवन में समस्या है, फेर प्रभु आप संग नो है। मैं शुक्रगुजार हूँ कि वो हमर संग है। हर हाल में हमन ओकर ऊपर भरोसा कर सकथन। मैं खाली डेव संग कोनो विषय ऊपर बात करत रहूं, अउ मैं ह कहूं, ई जानना कतका अद्भुत है कि हमर जीवन में या संसार में चाहे कुछु भी हो जाए, फेर सब प्रभु के नियंत्रण म है। सब ओकर करा एक ठन योजना घलोक है, अउ ऊ पूरी तरह ले सिद्ध है। भजन संहिता 37 म बाइबल कहे, "अंत म दुष्ट के पूरा तरह ले सर्वनाश होही, अउ धर्मी पृथ्वी के देश पाही।" प्रभु की योजना बने हे। बड़ बने हे। ऊ आप संग है, यदि आपके वैवाहिक जीवन खतरा में है, यदि आप कर्जा म डूबे हो, यदि आप शारीरिक तौर ले बीमार हो, कोनो बच्चा मुश्किल म फंसे हे, या जे भी समस्या होए, प्रभु आप संग है। अउ क्रिसमस के इही अर्थ है कि प्रभु अपन लोग मन संग रहे बर आए है, अउ ऊ बोलिस, "मैं तोला कभो नइ छोड़हूं, अउ ना कभो मैं तोला त्यागहूं।" हाँ, ई विषय में आपसे सुनना एक ठन सुखद अनुभूति है। ये एक ठन अद्भुत आशीष है, जे सब लोग मन ला मिले। ऐसे हमन चाहथन, और एकर से जुड़े हमर पहली सवाल ये आहे, कोनी ले, और ऊ कहिथे, "मैं हा परमेश्वर के वादा ला सुने हवव, फेर मोला विश्वास नोहे कि ओला मोर फिकर है। मैं चाहत हूँ कि मोर दिल बदले, ताकि मैं प्रभु के समझ सकव।" बड़ झन आज ऐसने तन्हाई सहथे। मोर ख्याल में बड़ झन ई नइ जानथे कि प्रभु ओकर मन का करत हे, या इही सोचथे कि प्रभु ओकर हालात ले वाकिफ हे या नइ, अउ ओमन सोचथे कि देखो, प्रभु मोर संग नइ हे, काबर कि मोला ई बात के एहसास नो हे, मुश्किल घड़ी में प्रभु मोर संग हे, प्रभु मोर संग नो हे, तेकर सेती कुछु भी बने नइ होवत हे। पर प्रभु संग हमर रिश्ता ले जुड़े एक बात हे कि पहिली विश्वास करो अउ बाद में देखो। ई एक ठन बड़े उलझन हे, हाँ। अर्थात ई बड़ मुश्किल हे। काबर कि ई हमर विश्वास ले अलग हे। फेर आप विश्वास करथो तब विश्वास ई शब्द के अर्थ हे पा लेना, त विश्वास करे से आप पा लेथव आपके आत्मा म, फेर आपके दिल म विश्वास ला प्रभु मोर संग है, ई बात ला मोला एहसास नो है। फेर जानथों कि मोर एहसास ले बढ़ के घलोक एक बात है, मोर सोच ले बढ़ के, जेला जानना कहिथन। जब आप अइसने कहिथव, त कुछु समझ म नइं आथे, काबर कि आप अइसे हालात ले आए हवव, जिहां आप ला प्रभु के एहसास नइं होए रिहिस, आप ला विश्वास करे ल पड़िस। का मैं ह सही केहेंव? अपन दिल देखे बर। हाँ, मैं अपन बचपन ले हमेशा परमेश्वर ऊपर विश्वास करे हूँ, अउ बच्चा मन के जइसे छोट-छोट प्रार्थना घलोक, जेकर कारण मैं मुश्किल हालात के सामना कर पाए हूँ, अउ मैं मुड़ के देखथों, तो मोर विश्वास गहिरा हो जाथे कि प्रभु यकीनन मोर संग है, काबर कि बचपन म मोर संग म उ हालात ऊपर जीते के दृढ़ निश्चय रिहिस, अउ फेर दिमाग म परमेश्वर के काम ला लेके गलतफहमी पनप चुके रिहिस, जइसे कि तब मैं सोचत रेहों, मोर जीवन हमेशा अंधेरा म रही, काबर कि मोर ददा ह मोर यौन शोषण करे रिहिस, अब मोर जीवन दूसर के जइसे सामान्य कभो नइ हो पाही शायद। फेर उ एक ठन लबारी रिहिस, अउ फेर मैं ह प्रभु के वचन के सच जाने, अउ हाँ, मोला उ सच ऊपर अपन पूरे मन ले विश्वास करे ल पड़िस। फेर उ टूरी के विशेष सवाल डहर मुड़े ल चाहूँ, काबर कि उ का वजह है जेकर कारण लोग मन प्रभु ऊपर विश्वास नइ कर पाथे? पहली वो अपन हालात ऊपर ध्यान केंद्रित करथे, अउ दूसर ओकर मन म खुद के बारे म तुच्छता अउ अपमान के भावना भरे होथे। अउ ई चौंकाने वाले बात होथे, जब हमन दूसर ला देख के कहिथन कि "हव, प्रभु आप बर ई कर सकथे, फेर मोर बर नइ कर सकथे।" बड़ घाव लोग मन शर्मिंदगी ले डूबे रहिथे, बिल्कुल मोर जइसे। मैं खुद से शर्मिंदा रहेंव, काबर कि मोर ददा मोर शोषण करे रिहिस, फेर मोला एहसास नइ रिहिस कि समस्या ओमे है, अउ ओकर शिकार मैं रहेंव। त जे इंसान अइसे लिखथे, वो शायद अपन बारे म हीन भावना रखथे, वो विश्वास नइ करथे कि प्रभु ओकर बर काम करही। फेर आज मैं आप ला प्रोत्साहित करत हूँ, आप विश्वास ले कदम उठाएव, ये आप बर क्रिसमस के भेंट होय। विश्वास ले आगू बढ़ के कहो कि मैं प्रभु के सबो वादा ऊपर विश्वास करहूँ। मोला आपसे कुछ कहना है। प्रभु आप ला तेकर सेती नइ चाहथे कि आप ओकर योग्य हो। इफिसिया म बाइबल कहिथे, प्रभु हमन ला चाहत हे, काबर कि ई प्रभु के हमर ऊपर कृपा दृष्टि अउ योजना है। एला सरल शब्द में कहूँ तो प्रभु चाहत हे, वो हमर से मया करे अउ हमन ला मया ला ग्रहण करे के अलावा कुछ नइ करना है। जब पहली घाव मोला ई बात के ज्ञान होइस कि प्रभु मोर से मया करथे, मोला सुरता है जिंजर, मैं आईना करा जाके खुद ला आईना में देखत रहेंव अउ अपन डहार इशारा करके कहत रहूं कि प्रभु मोर से मया करथे, प्रभु मोर से मया करथे। काबर कि यूहन्ना 3:16 पढ़ना आसान है, परमेश्वर ह जगत से अइसे मया रखिस कि ओह अपन एकलौता लइका दे दिस, ताकि जे कोनो, अर्थात उ सबो लोग मन, जेकर बर प्रभु ह प्राण दिस, उ हमर बर मरिस। हमन ला विश्वास करना है, यदि हमन संसार म अकेला होथन, तब भी प्रभु के नजर हमर ऊपर होथे। अउ प्रभु यीशु सबो कुछ सहतिस, जे ओहा सहे है, खाली आप बर, काबर कि आप ओकर बर अतेक अनमोल हो। अद्भुत होही लोग मन एला परमेश्वर ले क्रिसमस के तोहफा के रूप में कबूल करे, ताकि ओमन ई जान सके प्रभु ओकर से कतेक मया रखथे। तोहफा, अब तक के सबले बने तोहफा। आमीन। जब हमन कहिथन प्रभु हमर संग हे, त एकर का अर्थ हे? का वो हर जगह मौजूद हे? का ओला हमर हालात के एहसास हे? जब वो मोर इच्छा पूरा नइ करथे, तब मोला काबर लगथे कि वो नइ हे? परमेश्वर सर्वव्यापी है, हर जगह है, वो सर्वसामर्थी है, वो हमन ला चाहत हे, अउ बड़ चाहत हे, वो सर्वव्यापी अउ सर्वज्ञानी है। फेर ई विषय में आम तौर ऊपर सोचना एक बात है, अउ ई विषय में हमर रोज के जीवन में सोचना एकदम अलग बात है। अउ मोर जीवन ला जे शास्त्र भाग ह बड़ प्रभावित करे रिहिस, बड़, बड़ ज्यादा प्रभावित, बड़ बरस पहिली, उ है यूहन्ना 8:16-18, जे परमेश्वर के परिपूर्ण मया ला बताथे, काबर कि प्रभु के मया ह परिपूर्ण है, जे ओहा हमर ऊपर बरसाए है। ओ बिना कोनो शर्त के हमर से मया करथे। अउ विस्तारित बाइबल कि हर बखत प्रभु के मया के एहसास होएल चाही। अउ मोला यकीन है, खासकर आज, कि हमन बड़ बात ला लेके जल्दबाजी करथन, काबर कि हमन बड़ बात ला हासिल करे चाहथन, अउ हमन ह इलेक्ट्रॉनिक युग म हवन, जिहाँ हर बखत फोन के घंटी है, कुछ न कुछ बीप होथे, फेर भी हमन ला सुरता रखना है, प्रभु हमर से बेपनाह मया करथे। उ हर हाल म अउ हर काम म हमर संग होथे। उ हमेशा हमर ख्याल रखथे, कभो छोड़थे या त्यागत नइ है। अउ हमन ला परेशान करे वाले बात के ख्याल रखथे। इहाँ ए बखत एक ठन अनोखा बात बतायल चाहत हों। हमर जिंदगी म हमन ला बड़ घाव अइसे दर्शाथन कि प्रभु के कोनो ख्याल नो हे, फिर भी प्रभु के नजर हमर ऊपर होथे अउ हमर ख्याल रखथे। हमर व्यवहार चाहे कइसनो भी होय, आप ह जे कुछ भी करे हे या आप चाहे जे भी हव, प्रभु आपसे बेसुमार मया करथे। अउ क्रिसमस प्रभु के मया के सुरता देवाथे कि ओहा अपन लइका आप बर भेजे, आप संग हर बखत रहे बर। अउ हमन ई प्रेरणादायक कहानी ला देखबो कि कइसे प्रभु के मया ह एक ठन स्त्री के जीवन ला बदल डालिस अउ युग के अंत तक संसार ला कइसे प्रभावित करे हे। चलो देखव। मोर दाई जब स्कूल म रिहिस, तब वो गर्भवती हो गे रिहिस, अउ ओकर करा ओकर पूरे जिनगी अउ एक ठन उजला भविष्य रिहिस, अउ एक ठन मशहूर संगीतकार रिहिस। अउ ओकर कोनो सगा ह ओकर से कहिस, "हे सुनव, ते गर्भपात करवा लेवव, जाके अपन बच्चा गिरा देवव अउ जिनगी म आगू बढ़व।" फेर ओहा कुछु अउ निश्चय करे रिहिस। ओहा कहिस, "नहीं, मैं अइसे नहीं करहूँ।" एकर बारे म शुक्रगुजार हवंव। अउ लंबा दास्तां छोटे करके कहंव त ओकर ददा ह ओला अपन घर ले बाहिर निकालिस अउ पश्चिम म जाके बस गिस। जब वो 8 महीना के गर्भवती रिहिस, तब तक ओहा लगातार मादक पदार्थ के सेवन करे रिहिस। अउ उ कैलिफोर्निया में रिहिस, जिहां ओकर जांच होइस, अउ ओकर से कहिस, "ते एक ठन दाई हवव, तेकर सेती ई बच्चा तोर से ले जाही, अउ ई सरकार के संपत्ति बनही।" एक दिन वो कैलिफोर्निया के समुद्र किनारे चलत रिहिस, अपन कंधा ऊपर दुनिया भर के बोझ उठाए। अउ स्त्री ह ओला बड़ दूर से देखिस अउ अपन कार ले उतर के ओकर करा चले आइस। अउ ओहा ओकर करीब आके कहिस, "मैं तोला नइं जानथंव, फेर मोला तोर से कहिना हे कि यीशु तोर से मया करथे, अउ तोला भूले नइं हे, अउ वो तोर संग।" अउ ओहा ओला उही यीशु के बारे म बताइस, अउ मोर दाई ह उही फेर यीशु ला अपन जीवन दे दिस। मोर ख्याल म आपके जीवन के हर बात आशाहीन लग सकथे। मैं आशाहीन हवंव, मेंह अपन 17 बरस के जिनगी ला पूरा तरह उलझे दे हवंव। फेर प्रभु ओकर जीवन म आइस, उ स्त्री के द्वारा, जेहा ओला प्रभु के मया के बारे म बताइस, अउ मैं कैलिफोर्निया सरकार के संपत्ति नइं बनेंव। जवान होए तक मैं अपन दाई संग रहेंव, 18 बरस तक मैं उहीं रहेंव। मोला रह-रह के उ सबो बात सुरता आथे कि कइसने मोला अपन नांव मिलिस अउ कइसे मोर परवरिश घलोक होइस। इही समय पाछू बरस मोला एक ठन स्त्री ले खत मिलिस, जेहा अइसने इंटरव्यू देखे रिहिस। मोला उ खत मिले से मेंह दाई ला फोन लगा के उ खत पढ़ के सुनाएंव, त मोला फोन ऊपर ओके रोए के आवाज सुनाई दिस, अउ ओहा कहिस, "उही हे, उही हे, उही हे।" अउ फेर हमन उ स्त्री के घर गेन, अउ हमन ला अद्भुत संगीत मिलिस, अउ हमर मुलाकात एक ठन अविश्वसनीय बात रिहिस। मेंह ओकर से ओकर नांव पूछे रहेंव। ओकर नांव रिहिस शैरलीन, अउ मेंह कहेंव, "शैरलीन, आप अइसे काबर करेव? आप अपन जीवन ला अइसने दांव ऊपर काबर लगाएव? अउ आप कोनो अजनबी ले बात करके का पायल चाहत रहेव?" ओह कहिस, "काबर कि मोला अपन जीवन म छुटकारा मिले रिहिस, अउ तेकर सेती मोर स्वाभाविक प्रतिक्रिया ई हे कि मैं कोनो के मदद करंव। अउ इही मोर मकसद हे। मोला अपन बीमारी के बगैर जीना हे। मोला हमेशा सुरता रखना हे कि प्रभु ह मोर जीवन म आश्चर्य कर्म करे हे। मोला ये बात ला भूलना नो हे। अउ यदि मैं कोनो के कुछु मदद कर पाहूं, तो मोला बड़ खुशी होही।" बने। मोला इजराइल के गवाही बने लगिस। ओकर दाई निराशा ले भरे रिहिस अउ प्रभु निराशाजनक स्थिति ला पूरी तरह ले बदल डालिस। इजराइल अब एक ग्रैमी पुरस्कार विजेता गायक अउ एक अंतर्राष्ट्रीय आराधना के अगुवा है। ओकर अउ ओकर पत्नी के चार बच्चा है। हमन प्रभु ऊपर निर्भर होके निर्भय हो सकथन कि कबो हमन ला निराश नइ करही। प्रभु हमर संग है, प्रभु आप संग है। एकर से बने खबर ये है कि वो आप ला छोड़ही भी नहीं और ना ही त्यागही। तेकर सेती मोला बने गवाही पसंद है। आप ला जिंजर? हाँ, ई सबो बर प्रेरणादायी है, काबर कि बिल्कुल। प्रभु एक जीवन म जे करथे, उही उ दूसर के जीवन म घलोक करही। और जैसे ही आप ह पहिले कहे हो, बड़ घाव हमन ला लगथे, "मैं नहीं, शायद मैं नहीं।" फिर प्रभु के वचन हमन ला बताही, हमर सोचना सही नहीं है। अब सवाल पूछे है एडमंड ह, उ कहिथे, "मोर म लगातार दोष भावना है। मैं जानता हूँ कि प्रभु ह मोला शुद्ध करे हे, फिर मैं अपन पुरान गलती ला भूल के प्रभु के मया म काबर नहीं रह पात हूँ?" अब मैं जे कुछु कहूँ, उ एक संग बड़ अकन बात के जवाब साबित होही। मोला लगथे, लोग मन भावना के बल म जादा जीथे। मैं जानथंव, भावना ला टालना आसान नो है, फिर सच त यही है, अउ मैं अइसने समझाय ल चाहूँ कि जब भी आप अपन भावना मन के आगू झुकथव या ओला अहमियत देथव, तब आप ओला जरूरत ले जादा खवाथव, अउ अइसे करके आप ओला बलवान बनाथव। मिसाल के तौर पर, मान लो आप म दोष भावना है, फिर आप जानथव कि आप ह अपन पाप बर पछतावा करे हव अउ प्रभु ले मया करथव, प्रभु ले माफी मांगे हव, तो मैं आपसे यही कहूँ कि आप उ जोर से बोलो अउ अपन दोष भावना ला फटकार देव, काबर कि उ शैतान है जे आप ला दोष देथे। काबर कि रोमियो 8 म बाइबल कहिथे, प्रभु आप ला कभो दोषी नहीं ठहराथे, काबर कि ओहा अपन लइका आप बर दे हवय अउ उ आपके खातिर सूली पर चढ़ के बलिदान होइस। मतलब प्रभु हमन ला दोष नहीं देथे। रोमियो 8 म बाइबल बड़े साफ शब्द म कहिथे, त फेर हमर ऊपर ई दोष के लगात रहिथे? शैतान ह हमर ऊपर दोष लगात रहिथे, अउ मैं अपन विश्वास म अतेक मजबूत नइं रहेंव कि वचन ऊपर निर्भर नइं रह सकंव। अउ तेकर सेती बड़ समय पहिले मैं ह जो कुछु सीखे रहेंव, उहू लोग मन ला सिखावत हंव। अउ उ भावना ले बात करके आप कहो, मोला भावना के फिक्र नो है, प्रभु के वचन ई कहिथे। आप ला विश्वास के बने कुश्ती लड़ना है, त बड़ लंबा समय तक दोष भावना मोर एक बड़े समस्या रहिस, जेकर कारण रहिस मोर बचपन के घटना अउ मोर ददा संग मोर गलत रिश्ता, जिहां उ हमेशा मोर से चिढ़त रहिस। अउ फेर उही बात प्रभु संग मोर रिश्ता में घलोक आ गिस, जिहां मैं सोचत रहेंव, जब तक मैं सब कुछ सही करत रहेंव, तब तक प्रभु ला मोर से कोनो समस्या नहीं होही। कुछु गलत करहूं त प्रभु नाराज हो जाही। तेकर सेती मैं हमेशा सही काम करे के प्रयत्न करत रहेंव, पर प्रभु के वचन में बने रहो बगैर ये संभव नो है। उ हमर शस्त्र है, तेकर सेती बड़ अइसे वचन अपन दिल म बसा लेंव, जे सिखाए कि मसीह म मैं के हंव अउ मोला कइसे ओकर स्वभाव प्रकट करना है, काबर कि उ पछतावा नहीं करथे। मोला ई वचन पसंद है, जे कहिथे कि मसीह म कोनो भेदभाव नो है, अर्थात हमन सब जे कुछु भी है, उ खाली मसीह यीशु म है। यदि मसीह म नहीं होथन, त हमन कुछु भी नहीं हवन, अउ हमर पहचान घलोक कोनो मायने नहीं रखे। सही कहेव ना? आप ला भावना ले बढ़ के वचन ला अहमियत देना है। हमन ला मिले वाले बड़ सवाल म लिखे होथे कि मोला लगथे, लगथे, मोला लगथे, मोला लगथे, मोला लगथे, मोला लगथे। मैं भावना ला काबू में नहीं रखूं, मोला अपराध बोध होही, फिर मैं अपराधी नहीं हूं। आप वो भावना ले बात करके कह सकथव, मोला भावना के फिक्र नो है, प्रभु के मोला भावना के परवाह नो है, मैं भावना के काबू में नो हूँ, मोला अपराध बोध है, फिर मैं अपराधी नो हूँ, काबर कि मोला माफी मिल अपन भावना ला सहलाना छोड़ो। भावना ला सहलाना छोड़ो। सबले बदसूरत पेड़ घलोक मर जाही यदि आप ओला सींचे ल पूरी तरह छोड़ दुहू। तेकर सेती हमन ला भावना ला सहलाल छोड़ देल चाही। जब हमन कहिथन कि प्रभु के बिना कुछु भी संभव नो है, त हमन ला सबले पहिली कहना है, "प्रभु, आपके बिना ये असंभव है, मोला आपके जरूरत है, ताकि मैं भावना के आहार ना बनव अउ एला पहचान सकव, पहचाने में मदद करो, ताकि मैं एकर नियंत्रण ले अपन मन अउ हालात ला बचाए म सफल हो सकव, अउ मोला आपके हर आज्ञा माने में मदद के जरूरत है।" जब वो पेड़ छोट पौधा होथे, तभी ओला उखाड़ फेंकव, ताकि ओकर बड़े पेड़ ना हो जाए। बिल्कुल सही। बिल्कुल सही। शुरुआत में शैतान ला रोको, बाइबल कहिथे, 1 पतरस 5:9 म। मोर मन म बड़े सवाल है और मोर ख्याल म क्रिसमस के बारे म बड़ लोग मन जे सोचथे, वो मूल अर्थ ले परे होथे। सच ये है कि यीशु हमन ला बचाए बर आए और वो हमर उद्धार चाहथे। फेर ई बंदा पूछथे, का यीशु एकर परे भी मोर जीवन के हर क्षेत्र के चिंता करथे? हमन मसीह संग रिश्ता बनाथव, तब का हमन अलग जीवन के उम्मीद कर सकथन? मोर करा एकर अद्भुत जवाब है। मैं बतावत बहुत बढ़िया। मसीह ला अपनाए से हमन ला अनंत जीवन मिल जाथे। अउ हमन ई आशा में जीथन कि एक दिन मैं स्वर्ग जाहूं, इहीं से अनंत जीवन के शुरुआत होही, जे हमन ला अनंत काल म ले जाथे। अउ अनंत काल के अर्थ है, मोर जीवन जे पल ले मसीह म शुरू होथे, उहाँ से अनंत काल शुरू हो जाथे। अउ हमन अनंत जीवन ला पाथन। जीवन के मूल शब्द के अर्थ है जेकर अर्थ है, ई वैसे जीवन नो है जे हमन जीथन, इहाँ उहाँ घूमना, सांस लेना। मतलब है, जीवन के मतलब ऊ जीवन जे परमेश्वर में पाए जाथे, जेकर से परमेश्वर जीथे। सो जब हमन मसीह ला अपनाथन, त हमन ला एक ठन बने जीवन के उम्मीद रखेल चाही अपन जीवन म, ऊंचा जीवन म। एकर ई अर्थ नो है कि सबो कुछ सिद्ध होही, ई एक ठन रात म होए वाले नो है। फेर एक ठन बात है, अउ ऊ है कि हमन हमर सोच ला बदल देना, अउ जब हमर मन वचन के अनुसार बदलथे, त हमर बर प्रभु के बने योजना ला देखना आसान होथे। मैं लोग मन ले कहिथों, देखो, आपके जीवन के बर्बादी के शायद 30 बरस लगे होही, तो यदि आप एक महीना या एक साल म ओकर से भी उबरे नहीं, तो नाराज झन हो। ये एक यात्रा है, प्रभु हमन ला धीरे-धीरे छुटकारा देवाथे। हमन हमेशा शुक्रगुजार अउ सहनशील रहना है अपन जीवन म प्रभु के योजना ला पूरा होत होए देखे बर। फेर ई 100% सच है कि मसीह ला अपनाथव, अनंतकालिक जीवन प्रभु यीशु म शुरू हो जाथे। मोर बुद्धि अतेक विस्तारित नो है कि मैं अपन विषय में प्रभु के मन के बात जान सकंव। ऊ मोर से नाराज या खफा नो है, मोर ऊपर दोष नइ लगाथे, ऊ नकारात्मक नो है। आज संसार जे स्थिति म है, ओला लेके परमेश्वर परेशान नो है, काबर कि ओकर मन म पहिली ले योजना तैयार है। तेकर सेती यदि हमन प्रभु के जैसे सोचे लगबो, तो हमन हर रोज अपन जीवन के परिपूर्ण आनंद बेशक उठा पाबो। फेर एकर बर प्रभु ला जानना जरूरी है। हाँ। और प्रभु ला जाने बर प्रभु के वचन पढ़ के और अपार मया ला समझना बड़ जरूरी है। एक घाव तोर बात बीच म नइ काटत होए, हमर पहिली के सवाल बड़ अहम सवाल रहिस, बड़ लोग मन बर बड़ अहम है, जे ई बखत देखत हे, काबर कि आप सोचत होहू, ई सुने म बने लगथे। कुछ लोग मन के मन म ई सवाल है, आप एक ठन बने बात कहे हो, देखो, ते तो फलाना फलाना हो, फेर ई तो खाली आप बर है। प्रभु यीशु आप बर इहाँ आइस, सिर्फ आप बर आइस। और यदि आप नहीं मानथो, तो आप परमेश्वर के बने आशीष ले चूक सकथो। ई आप बर है, सबो बर नहीं, खाली आप बर, जेला आप विश्वास ले पा सकथो। मोला ये बात बड़ जरूरी लगथे। मोनिका कहिथे कि डर और अस्वीकार ओला विश्वास नहीं देवाथे कि प्रभु हमर संग है। प्रभु हमर संग है, ये विश्वास डर ला दूर भगाथे और फिर भी उही समय डर हमन ला परमेश्वर के उपस्थिति ले दूर ले जाथे। मोला वो वचन मयारू है, जे कहिथे, "परिपूर्ण मया डर ला दूर करथे।" अउ हाँ। यदि हमर म डर है, तो हमन प्रभु के मया ला कभो समझ नहीं पाहू। अउ यदि सच कहूँ, तो मोर ख्याल म कोनो भी प्रभु के मया के परिपूर्णता ला नहीं समझथे। के ओला समझ सकथे? सोचो, कितना अद्भुत होई जब कोनो दिन हमन सब, हाँ। फेर हमन ला प्रभु के बात ऊपर विश्वास करेल चाही। अर्थात मैं लोग मन करा एला अइसने रख सकथों, जैसे आप का करहू? का आप अइसने निराश रहू? का आप इही कहत रहू कि ई मोर बर नो है? का आप विचार ला या अपन मन ला या अपन भावना ला अपन ऊपर अइसने हावी होए देहू? या आप विश्वास के कदम बढ़ा के कहू, मैं अपन बर एकर ऊपर विश्वास करत हूँ? विश्वास ले कदम बढ़ा के विश्वास करहूँ, ई खाली मोर बर है। यीशु परिपूर्ण लोग मन बर नहीं आइस, ओकर बर आइस जेला उद्धारकर्ता के जरूरत है। यदि आप ला डर से छुटकारा चाही, आप ला जानना है कि मरे के बाद आप स्वर्ग जाहू, फेर इहाँ रहत होए आप ला एक ठन बने यात्रा चाही, यदि आप ला संसार के सब ले बने मितान चाही, समझ दे वाले शांति चाही, यदि आप चाहत हो आप रात में बने नींद आए, आप ह मसीह ला उद्धारकर्ता ग्रहण नहीं करे हो, तो आज मैं आप संग प्रार्थना करहूं, फेर ओकर संग जेमन मसीह ला अपन उद्धारकर्ता अपनाए हैं, वो जीवन के आनंद नहीं उठावत हे, जेकर मैं ह जिक्र करे हूं। आज ही आप निश्चय कर लो कि मसीह यीशु म विश्वासी होए के नाते मैं विश्वास करहूं कि प्रभु आप संग है अउ ओकर से आप बात घलो करहूं। प्रार्थना ला एक ऐसे आत्मिक बात झन बनाओ जे खोखली लगे अउ कोनो गुब्बारा के जैसे इहाँ उहाँ जात होए, उड़त होए, आप ला प्रतीत होए, काबर कि प्रार्थना यानी प्रभु ले बात करना, ये एक ठन व्यवहारिक बात है। बनिया के दुकान ऊपर या नहात समय या गाड़ी चलात समय कहूँ भी आप प्रभु ले बात कर सकथो। खुश होए पर, दुखी होए पर, कबो भी आप प्रभु ले बात कर सकथो। आप खुल के ओला कह सकथो, "मोला आप पर भरोसा है कि आप मोर बर ई समस्या जरूर सुलझाहू।" प्रभु ले कहो, "मोला भरोसा है।" तो अब हमन ओकर संग प्रार्थना करबो, जे मसीह ला उद्धारकर्ता अपनाल चाहत हो। मैं चाहत हो सबो झन निर्णय लेवो अउ मसीह के मया के लाभार्थी बनो अउ विश्वास करो कि आप बर प्रभु के अद्भुत अउ बने योजना है, बहुत बने योजना। अउ मैं छोट पर सामर्थी प्रार्थना करहूँ, अउ यदि मसीह ला ग्रहण करना है, तो मोर संग प्रार्थना करो। जानो कि प्रभु आपके जीवन म महान काम करत हे। हे ददा, मोला आपसे मया है, विश्वास है यीशु मोला कि आप ह संसार म मोर बर आयो, मोला बचाए बर। मोला विश्वास है कि आप ह खाली मोर खातिर सूली ऊपर अपन जान दे डारेव, मोर पाप के कीमत चुकाए बर, अउ आपके द्वारा मैं पाप ले आजाद हो गे हूँ। मैं अपन पाप मानथों, मैं पाप से मन फिरावत हूँ, अउ आपके डहार आवत हूँ। यीशु, मैं आप ला सच्चा मन ले अपन दिल में अपनावत हूँ। आप आके रहव। मोर यकीन है, आप इम्मानुएल प्रभु हमर संग होन, अउ आप कभो भी मोला नइ छोड़बो, मैं जानथों। यीशु के नांव म, आमीन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।